नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात 78 जाग्यार BSNL टॉवर निर्माणाक हिरवो बावटो. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात मोबाईल टॉवराक निर्माणाक अडचणी येवन तेजी कामगिरी सध्या स्थगीत जाल्ली. जाल्यार या समस्येचे निवारण करून जिल्ह्यात मोबाईल टॉवर निर्माण कामगिरीचे अडचणी पयस करूक सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी यशस्वी झाले. उत्तर कन्नड जिल्ह्यात मंजूर झालेल्या 78 जाग्यार BSNL टॉवर निर्माणा कामाक रान खात्याच्या अनुमती आणि तांत्रिक कारणांक थांबयले. जाल्यार विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी उत्तर कन्नड जिल्ह्यात मंजूर झालेल्या 78 पेक्षा जास्त मोबाईल टॉवर निर्माण कामगारीक रान खात्याकडच्या स्थळ अनुमती मेळच्या उद्देशान भारत सरकाराल्या दूरसंचार खात्याक संपर्क करून ही कामगिरी जातीतले बेगीत चालीक लावूक 78 मोबाईल टॉवर निर्माण कामगारीक रान खात्याची अनुमती घेवूक यशस्वी झाले. उत्तर कन्नड जिल्ह्यात दूरसंपर्क सेवा विस्तार करून जिल्ह्याच्या जनतेक उत्तम सेवा दिवच्या दृष्टीन क्रम घेयले हे विशेष प्रयत्न असून इतर टॉवराची समस्या पयस करचे बद्दल योग्य क्रम घेवची संबंधित अधिकाऱ्याक कागेरी हेमी सूचना दिली. ನಮ್ಮ ಹೋರಾಟವನ್ನು ಈಗಾಗಲೇ ರಾಜ್ಯವ್ಯಾಪಿ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ, ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸದನದ ಒಳಗೆ ಸದನದ ಹೊರಗೆ ಈ ಹೋರಾಟವನ್ನು ನಾವು ಮುಂದುವರಿಸುತ್ತೇವೆ. ನಾನು ಮಾಧ್ಯಮದ ಸ್ನೇಹಿತರಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳೋದು ಇಷ್ಟೇ, ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವದ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ನಮಗೆಲ್ಲ ಶಾಸಕಾಂಗ, ಕಾರ್ಯಾಂಗ, ನ್ಯಾಯಾಂಗದಂತೆ ಪತ್ರಿಕಾ ರಂಗವು 4ನೇ ಆಧಾರ ಸ್ತಂಭವಾಗಿ ಇರುವಂಥದ್ದು. ಹಾಗಾಗಿ ಮಾಧ್ಯಮದ ಮೂಲಕ ಈ ರೀತಿಯ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಹಗರಣಗಳು ಆಗಿರೋದನ್ನ ಜನತೆಗೆ ತಿಳಿಸುವಂತ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ತಾವು ಬಹಳ ಪರಿಣಾಮಕಾರಿಯಾಗಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ. ಆದರೆ ಇನ್ಯಾವುದೋ ಕೆಲವು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು, ಯೋಜನೆಗಳು, ಉದ್ಘಾಟನೆಗಳು, ಸಮಾರಂಭಗಳು ಇವೆಲ್ಲದರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಈ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರದ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದ ಹಗರಣ ಸರ್ಕಾರವನ್ನೇ ನೇರವಾಗಿ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳೇ ದುರ್ಬಳಕೆ, ಈ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ದುರ್ಬಳಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡ ಹಗರಣ ಇದು ಬಹಳ ಗಂಭೀರವಾದಂತಹ ಒಂದು ಹಗರಣ. ಇದಕ್ಕೆ ಸಿಗಬೇಕಾದಂತಹ ಮಾನ್ಯತೆ ಮತ್ತು ಜನತೆಗೆ ತಿಳಿಸಿಕೊಡ್ಬೇಕಾದ मुंडगोड सरकारी आस्पत्रेत आमदार शिवराम हेब्बार हेमगेली भेट. डेंग्यू आणि इतर संक्रमित रोग नियंत्रणाचेर चर्चा. मुंडगोड. कारवार तालुक्याच्या मुंडगोड शहराच्या सरकारी सार्वजनिक आस्पत्रेत आज सकाळी अचानक हेब्बार हेमी भेट देऊन परिस्थितीची पळवणी केली. आस्पत्रेच्या प्रत्येक विभागात मूलभूत सौकर्याच्या विषयाचेर चर्चा करून डेंग्यू नियंत्रण आणि पूर्व उपाययोजना हेजी क्रमाबद्दल माहिती घेऊन वैद्यक आणि आरोग्य कर्मचाऱ्याक आवश्यक सल्लो आणि सूचना दिले असे प्रसार माध्यमाक माहिती दिला. ಡಾಕ್ಟರ್ ನೋಡ್ಬೇಕು. ಅದೇ ದಯವಿಟ್ಟು ಇಂಥ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಎಚ್ಚರಿಕೆಯಿಂದ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ. ನನಗೆ ಬಹಳ ಜನ ಬಡವರು ಫೋನ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಆ ಕಾರಣಕ್ಕೆ ನಾನು ಅನ್ಎಕ್ಸ್ಪೆಕ್ಟ್ ಬಂದಿದ್ದೀನಿ. ಬಹಳ ಜನ ಬಡವರು ಫೋನ್ ಮಾಡ್ತಾರೆ. 4 ಗಂಟೆ ಮೇಲೆ ಯಾವ ಉಳಿಯೋದಿಲ್ಲ, ಗುಣ ಆಸ್ಪತ್ರೆ ಖಾಲಿ ಆಗಿಬಿಡುತ್ತೆ. ಯಾಕೆ ಇಂಥ ಟೈಮ್ ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕಾಗಲ್ವಾ? ಇದೇ ಟೆಂಗ್ದಲ್ಲಿ ಪರ್ಮನೆಂಟ್ ಟೈಮ್ ಬರೋದಿಲ್ಲ. ಈ ಒಂದು ಆರಂಭ ದಿವಸ ಬರುತ್ತೆ. ಸ್ವಲ್ಪ ಈ ಟೈಮ್ ಹೆಚ್ಚು ಸಮಯ ಕೊಡಿ, ಹೆಚ್ಚು ಕೆಲಸ ಮಾಡಿ, ಒಳ್ಳೆ ಡಾಕ್ಟರ್ ಅಂತ ಹೇಳಿಸ್ಕೊಳ್ಳಿ. ಆಲ್ ಯಂಗ್ಸ್ಟರ್ಸ್ ಇದ್ದೀರಿ, ಇನ್ನು ನಿಮ್ಮ ಫ್ಯೂಚರ್ನಲ್ಲಿ ಅನೇಕ ವರ್ಷ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ. ಸಾಧ್ಯ ಎಷ್ಟೊಂದು ಸಿಸರಿನ್ ಆಗದಂತೆ ಎಚ್ಚರಿಕೆ ವಹಿಸಿ. ವಿದೌಟ್ ಸಿಸರಿನ್ ನಿಮ್ಮ ಒಟ್ಟು ಡೆಲಿವರಿ ಪೇಷಂಟ್ಗಳಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಕಡಿಮೆ ಸಿಂಗಲ್ ಮಾಡ್ತೀವಿ, ಸಿಜರ್ ಮಾಡ್ತೀವಿ, ಅಷ್ಟು ಒಳ್ಳೆ ಆಸ್ಪತ್ರೆ ತಿಳಿಸ್ಕೊಳ್ಳುತ್ತೆ, ಅಷ್ಟು ಒಳ್ಳೆ ಡಾಕ್ಟರ್ ತಿಳಿಸ್ಕೊಳ್ಳುತ್ತೆ. ಬಂದ ಕೂಡಲೇ ಸಿಗುವ ಕೆಲಸ ಕೈ ಆಗಬೇಕು. ನೀವೇ ಆದ್ರೆ ನಿಮ್ಗೇನು ಅನ್ಸಿತ್ತು, ನಿಮ್ಮ ಮಗಳಾದ್ರೆ ನಿಮ್ಗೇನು ಅನ್ಸಿತ್ತು, ಹೋಗ್ಕೂಡ ಹೊಟ್ಟೆ ಸಿಗಿ ಕಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ಯೋಚನೆ ಮಾಡಿ. ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳ ನಾವು ಏನು ಯೋಚನೆ ಮಾಡ್ತೇವೆ? ನಾರ್ಮಲ್ ಯೋಚನೆ ಮಾಡ್ತೇವಲ್ವಾ? ನಮ್ಮ ಮಗನೋ, ನಮ್ಮ ಸೊಸೆನೋ ಯೋಚನೆ ಮಾಡ್ತವ ಇಲ್ಲ. ಹಾಗೆ ಮತ್ತೊಬ್ಬ ಮಕ್ಕಳು ಹಾಗೆ ಯೋಚನೆ ಮಾಡಿ. ಅವ್ರಿಗೇನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ನಿಮ್ಗೆ ನಂಬ್ಕೊಂಡು ಜೀವ ಕೊಟ್ಟು ನಿಮ್ಮಿದ್ದ ಬಂದಿರ್ತಾರೆ. ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾನೆ, ದಯವಿಟ್ಟು ಈ ಒಂದು ವಿಶೇಷ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚು ಕಾಳಜಿ ವಹಿಸಿ ಕೆಲಸ. ಓಕೆ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिव गडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय.
एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, इत्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.